बने दिखत हे। stdio.h, conio.h, hash, ऐसे ये सब देख देख के दिमाग घूम जा रहा है। हर अगला सरकार पहला सरकार से ज्यादा क्रूर होथे। पापा प्रबल मोदी समर्थक है। हिंदू, ऐसे कट्टर हिंदू। हिंदू गौरव कट्टर, ऐसे टाइप में पापा। अधिकारी मन मुख्यमंत्री के अहंकार ला बढ़ाए के काम करथे। जेन आदमी ओला पचा ले जाथे, ते मुख्यमंत्री पद ले हटे के बाद भी जनता के दिल में राज करथे। जेन ओला नहीं पचा सके, तेन भाई अपन आलीशान कमरा, कमाए हुए पैसा, बड़े बड़े सोफा, चिल्ड रूम में बैठे रहथे। नकली मुस्कान लेके चले के जमाना है। जेकर आलोचना करथन, तेकर दुश्मन हो जाथन। और पत्रकार ला से फर्क भी नहीं पड़ना चाहिए, और दोस्त कौन, दुश्मन कौन है। कोई चीज के पछतावा? मोला कोई मलाल नहीं यार, वो आदमी आदमी का जिन कुछ करे के बाद पछता दे। यार, सेलिब्रिटी मन से पूछते सब चीज के, माने सेलिब्रिटी से तेरे पता है, हमारा स्कूल ऐसे कहीं। मैं तो गिरफ्तार भी हो रहा है। छात्र राजनीति खूब करे हैं। का अभी ये दौर में निष्पक्ष पत्रकारिता संभव होगा?